नमस्कार। ये वीडियो अगर रुआ नौजवान बनी, अगर रुआ न्यूजीलैंड में घूमे के चाहतनी, न्यूजीलैंड में पढ़े खातिर या न्यूजीलैंड में नौकरी खोजतनी, तो ये वीडियो रुआ खातिर बनेले बनी। अंत तक देखी, न्यूजीलैंड के पूरा इंफॉर्मेशन रुआ के वीडियो में मालूम हो जाए। प्रणाम। सब लोग के भोजपुरी चैनल पे स्वागत बा। हम पहले प्रॉमिस कैले रही कि हम अगला वीडियो हम बनाए तो न्यूजीलैंड के बेसिक इंफॉर्मेशन के बारे में बताए, काहे कि बहुत से लोग पूछत रहे कि तू पहले हमरा न्यूजीलैंड के बारे में बताओ। तो जे भी लोग ई वीडियो वो लोग खातिर बहुत ज्यादा बा, खास करके यंग लड़का लोग खातिर जे न्यूजीलैंड के बारे में जाने के चाहता, लेकिन न्यूजीलैंड में पढ़े के चाहता या न्यूजीलैंड में नौकरी खोजे के चाहता। अगर ये दो गो तीन गो इंपॉर्टेंट एरिया बा जहाँ पे ये वीडियो लोग खातिर बहुत बहुत ज्यादा हेल्पफुल है, तो हम लोग से रिक्वेस्ट करें जे भी यंग लोग बा खास करके वो जरूर ये वीडियो देखे। ओकरा खातिर न्यूजीलैंड के बारे में पहले से पूरा इंफॉर्मेशन मालूम हो जाए। तो अगर तू डिसाइड कर तारा न्यूजीलैंड में कि नौकरी करे खातिर या पढ़ाई करे खातिर, तो तारा कोनो कल्चरल शॉक ना लगी। चलिए शुरुआत कर जा। ई देश छोटा सा देश बा, ऑस्ट्रेलिया ओसनिया रीजन में बा। एकरा बाद कहल जाला कि कोनो देश नहीं के। दुनिया के सबसे दक्षिण में देश बा, ऑस्ट्रेलिया के बाद आवेला, एकरा बाद सीधे अंटार्कटिक बा। भारत से ही 12,000 किलोमीटर दूर बा। तो सब लोग पूछेले कि कितना पैसा लागेला, कैसे जाला तू। तो देखी कई गो रास्ता बा। ऑस्ट्रेलिया के होके थ्रू आ सकतनी, हांगकांग के थ्रू आ सकतनी, सिंगापुर के होके थ्रू आ सकतनी। इंडिया न्यूजीलैंड के किराया लगभग 1.25 लाख के करीब पड़ेला एक आदमी के। तो 4 आदमी हमनी के आवनी तो 5-6 लाख रुपया हमनी के खर्चा लागेला खाली इंडिया आइला में। एक रुपया 50 रुपया के बराबर होला। न्यूजीलैंड डॉलर कहल जाला जाके। न्यूजीलैंड कोनो बहुत बड़ा देश ना है, तो एक 50 लाख के करीब पॉपुलेशन बा, मिक्स बा, यूरोपियन, माओरी, एशियन, इंडियन सब लोग बा। बताइए कि न्यूजीलैंड के लोग असली बासिंदा ही जाके माओरी लोग होला। माओरी लोग रहे 10% बा, 15% के करीब वालो। ई पोलिनेशियन रेस है। बहुत बहुत बढ़िया लोग होला ई जाके न्यूजीलैंड में रहला साथ में। ये लोग के वर्ल्ड क्लास एगो रिनाउंड एक्ट कहल जाला हाका। हर स्कूल में जब होला, हर गेम में होला। जे भी माने माओरी एगो ट्रेडिशन है। अगर कोनो देश के प्रधानमंत्री, राष्ट्रपति केहू भी होता तो हाका जरूर कइल जाला। देखिए मैच होता, रग्बी मैच ए जाके नेशनल मैच गेम है, ओकर होता तो नी लोग हाका परफॉर्म करल वाला फ्रांस के राष्ट्रपति फ्रांस। न्यूजीलैंड मिक्स सोसाइटी बा। तो नेक्स्ट जन सोसाइटी में लोग यूरोपियन लोग, ब्रिटिशर्स जे कॉलोनाइज कइले कंट्री के 70% के लगभग। ओकर बाद ही आ जाला लोग पैसिफिक आइलैंडर जन ई जाके आसपास की कंट्री जन बाड़ी समझे से सब लोग बा। में भारतीय लोग भी बा, चाइनीज लोग भी बा, सब लोग बा। वो लोग जानते हैं लोग कि न्यूजीलैंड के दूसर का नाम है आउटरोवा। आई माओरी नेम है। न्यूजीलैंड के राष्ट्रीय पक्षी कीवी फ्रूट रोवल खैले ही हो। दुनिया के सबसे सुदूर दक्षिण में रहला के फायदा ई बाकी एजा सबसे पहले सूर्योदय होला। और वो हमेशा टीवी में देखले हो के ले जाकर ऑकलैंड के फायरवर्क हैप्पी न्यू ईयर के सबसे पहले यही जा न्यू ईयर मनावल जाला। रीजन रो जानता नहीं कि सबसे दक्षिण में ये देश बा। एगो खास बात और बा, एजा सांप, बिच्छू, गिरगिट कुछ ना होला, बिचकुतिया कुछ ना होला। रो देखो के ना मिली। एगो सांप नहीं खे, एगो बिचकुतिया नहीं खे, एगो गिरगिट नहीं खे। तो ये सबसे मजेदार जगह बा। और एगो बात ए जब मच्छर ना होला। न्यूजीलैंड के सबसे खूबसूरत बात ए जाके कीड़ा के बनावल एगो गुफा बा जना में लाइट जैसन चमकेला। रो अगर जाए तो कबो देखे जा। अब रो लोग के बताओ कर जे सब लोग इंतजार करत रहे कि गाय भेड़ के देश कहल जाला। एजा सबसे ज्यादा गाय होली सन, सबसे ज्यादा दूध देवे वाली गाय होली सन। 28 लीटर 40 लीटर ले दूध देली सन एगो गाय। एगो आदमी के लगे ना होई तो 100 गो 50 100 गो 150 के गाय करीब होला। भेड़ प्रति व्यक्ति सबसे ज्यादा बा। अब आओ तइन सबसे बढ़िया टॉपिक पर जौन की सब लोग हमरा से पूछेला कि एजा आमदनी कैसन बा न्यूजीलैंड में। तो वो लोग बताओ कि डेवलप नेशन हो। सबसे ज्यादा 42वां नंबर बा डेवलप नेशन में एकर। लेकिन प्रति व्यक्ति आय एजा का बा कि $50,000 पर ईयर बा, यानी कि लगभग 25 लाख रुपया सालाना, 2-2.5 लाख रुपया महीना सालाना एगो आदमी के आय बा। काहे एकर आय बा? काहे कि डेवलप नेशन के साथ साथ जो सरकार के गली कि एकर मिनिमम वेजेस माने कि कम से कम तनख्वाह के करे के का दे सकत रह। तो ए जो सरकार नियम बनैले बिया कि मिनिमम लगभग $24 के करीब प्रति घंटा की एक आदमी के तनख्वाह बा। यानी कि अगर हम $24 के न्यूजीलैंड डॉलर के हिसाब से जोड़ी तो ₹1200 प्रति घंटा के मिनिमम वेजेस बा। चाहे वो लेबरर काम करत होके, चाहे रुआ कि हम सीमेंट करत होके, गारा मिट्टी के काम करत होके, चाहे झाड़ू मारत होके, केहू के एकरा से कम रुआ सैलरी दे तो रुआ जेल हो सकता। तो अगर ₹1200 पर घंटा के हिसाब से जोड़ल जाए तो हर आदमी के सैलरी में हो जाला। काले के मैंने इतना देखी सैलरी बढ़ लागत हुई, लेकिन एजा महंगाई भी बा, टैक्स भी बा। लेकिन ओवरऑल हमरा बताओ कि रहले कि एजा सब लोग लगभग हर व्यक्ति 2 लाख रुपया महीना कमाला।
अब तो वो सोचत हो कि ये तो गरीबी ना हुई, गरीबी एहू जब बा कहानी है कि जितना रुआ पैसा लौकत वही के हिसाब से महंगाई बा, वही के हिसाब से खर्चो बा। अगर रुआ कि यहाँ टमाटर 5 रुपए किलो, 10 रुपए किलो, 20 रुपए किलो बा, तो इजा 250 रुपए किलो बा। तो माने एगो जस्ट एग्जांपल देनी है, लेकिन अगर अपना कि यहाँ की इंडिया के अच्छा गरीब नेशन से देखा जाए तो हाँ, इजा समृद्धि ज्यादा बा, लोग के लगे ज्यादा पैसा। कोनो भी देश के ताकत ओकरा पासपोर्ट से होला। तो न्यूजीलैंड के पासपोर्ट रुआ देखत हो के बहुत ही पावरफुल बा, 184 देश में बिना वीजा के रुआ जा। और ई तरह वो सब लोग जानते नहीं, एडमंड हिलरी के नाम, पहला ये माउंट एवरेस्ट पे जाए वाला आदमी। और ई तरह वाला न्यूजीलैंड के बारे में खास बात ही बाकी भूकंप वाला देश है, एजा रोज भूकंप आवेला। अभी हम आज बात करते हैं 4 बजे भूकंप आई रहल। एजा बहुत ज्यादा धरती के अंदर बहुत ज्यादा एक्टिविटी हो रहल बा, ओकर हम वीडियो बनेले बानी। लेकिन सिस्मिक एक्टिविटी एजा रोज होत रहेला। कई जगह ऐसन बा जहाँ पे रउआ खाना बना सकत, अंडा उबाल सकत। तो न्यूजीलैंड बहुत ही सुंदर बा, एजा सारा चीज बहुत ही देखे लायक बा। लेकिन ओकरा साथे साथे यो बतावेला बा कि धरती रोज कांपेला, और रोज ऐसे ही घर लकड़ी के बनेला। तो हम कुल 3-4 गो चीज न्यूजीलैंड के बारे में जतन खूबसूरत जगह हम विजिट कर बनी, ओकर हम वीडियो बना के दिखावते हैं के जो नहीं माउंटेन लौकता पूरा, एथी बा बर्फ बा चारों तरफ करल बा, ठंडा प्रदेश होता है। तो बहुत सारा चीज हम अपना आंखें देखले बनी, बहुत ही सुंदर बा। न्यूजीलैंड में प्राकृतिक सुंदरता सब कुछ बा, कहीं माउंटेन बा, तो झरना बा, तो लेक बा। लेक इजा 40-40 किलोमीटर 50 किलोमीटर वाला तालाब रुआ मिल जाए। तो वह बा जहाँ ज्वालामुखी फटल बा, तो जैसे जैसे ज्वालामुखी फटल वही के हिसाब से माउंटेन बा। तो चलिए देखिए, हमार मेन मकसद रहा ये वीडियो बनावला के, खास करके जितना भी हमनी के जवान लोग बा, यंग लोग बा, कि उ लोग थोड़ा देख के इंस्पायर होके लो, इजा के नौकरी करे के बारे में सोचे लो, पढ़ाई करे के बारे में सोचे लो। हम नौकरी वाला भी एगो अलग से वीडियो बनाओ ताकि कि सब लोग के जितना भी क्वेश्चन हो सके वो कर हम आंसर कर सके। तो ठीक बा, बहुत देर हो गई, बहुत बड़ा वीडियो हो गई। प्रणाम, चैनल के वालों एक बार वॉच करत रहिए।